हाँ जी, अज ही आए हैं टैसट करने वास्ते। तो 5405 किया सी मॉडिफाई JDLC क्लब स्पॉन्सर बाय संधू ट्रैक्टर बाई अमन ने किया सी। तो संधू ट्रैक्टर बने मॉडिफाई होया है 5405 तो 5075 तो भी 5405 चैक करने वास्ते आए हैं बाई सैटिस्फैक्शन दवाने लई। तो देखते हैं, बने रहो वीडियो नाल। 5405 है जी, ये सिंपल है। तो 22 दबियों का सैट है, 11 का। ये सिंपल है जी, कोई मॉडिफिकेशन नहीं, कोई कुछ नहीं। तवियां फुल खुलियां हुई ने सारियां। ट्रैक्टर दब गया जी। तो बैठ के देखते हैं किन्ने चक्कर करके चलाया बाई ने, किन्ने चक्कर तोड़ता है। पहला चक्कर 2000 सिंपल है 5405 तो टायरों के वेट लग्या तो वो टायरों में पानी है। वैसे वेट तो बराबर ही है। बाकी हम वो पंप की मॉडिफिकेशन की गई है बाई अमन संधू वालों। JDLC क्लब स्पॉन्सर करते हैं। हम टेस्ट करते हैं 5405 मॉडिफाई बाई संधू ट्रैक्टर। करना 4 मिनट लग रहा है। बाइयों का पहला भी 5510 मॉडिफाई किया सीगा, हुण दोबारे 5405 कहते बाई कहते 5075 की भी कहते गल बनानी है। वो भी अगे आ रहा मॉडिफिकेशन लिए।
ਟਾਇਰਾਂ ਸਲਿੱਪਿੰਗ ਚੈੱਕ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ। ਲਾਈਵ ਉਹਦਾ ਟਰਾਈ ਕਰਕੇ ਦੇਖ ਰਿਹਾ। भाई ਹੁਣ ਆਪ ਟੈਸਟ ਕਰਕੇ ਦੇਖ ਰਿਹਾ। ਇਹ 5405 ਨੇ ਤਵੀਆਂ ਕੱਢਦੀਆਂ ਸੀ ਆਪ ਤੇ ਪਰਮਾ ਕੇ ਲੱਗੀਆਂ ਤੇ
ਸਾਵੇਂ ਟਰੈਕ 'ਚ ਜਿਹੜੇ 'ਚ 5305 ਮੋਡੀਫਿਕੇਸ਼ਨ ਵਾਲਾ ਤੋਰਿਆ ਸੀਗਾ। ਆਹ ਦੇਖੋ ਜੀ, ਇਹ 5075 ਦੇ ਹਾਲਾਤ ਦੇਖ ਲਓ। ਇਹ ਉਹ 5305 ਸੀ ਮੋਡੀਫਾਈ। ਇਸੇ ਟਰੈਕ 'ਚ ਪਹਿਲਾਂ 5305 ਚਲਾ ਰਹੇ ਸੀ। ਉਹੀ ਤਵੀਆਂ ਨੇ, ਉਹੀ ਟਰੈਕ ਹੈ। ਤੇ 75 HP ਤੇ ਇੱਕ 63 HP। ਹੁਣ ਵੀ ਦੂਜੇ 'ਚ ਹੈ। ਤੀਸਰਾ ਉਹੀ ਟਰੈਕ ਹੈ ਵੀ ਦੂਸਰਾ। ਉਹ 5305 ਵਾਲਾ ਹੀ ਟਰੈਕ ਆ ਸਾਹਮਣੇ। ਵੀ ਤੀਸਰਾ ਹੁਣ ਫਿਰ ਦੁਬਾਰੇ ਫਿਰ ਵੀ ਦੂਸਰਾ ਦਵਾਇਆ, ਦੂਸਰਾ ਲਾਤਾ। ਇਸੇ ਟਰੈਕ 'ਚ ਪਹਿਲਾਂ 5305 ਮੋਡੀਫਾਈ ਬਾਈ ਸੰਧੂ ਟਰੈਕਟਰ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਗੇੜੇ ਲਾਏ ਸੀਗੇ। ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਪਰਫੋਰਮੈਂਸ ਸੀ। ਬਾਕੀ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਹੀ ਸਕਦੇ ਹੋ ਜੀ ਮੋਡੀਫਿਕੇਸ਼ਨ ਦਾ ਸਿੰਪਲ ਦਾ ਕਿੰਨਾ ਫਰਕ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਆਪ ਚੈੱਕ ਕਰ ਲਓ, ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਆ ਰਿਜ਼ਲਟ। ਉਸ ਦਾ ਕਿੰਨਾ ਕੁ ਫਰਕ ਹੈ ਬਾਈ? ਹੁਣ ਪੂਰਾ ਫਰਕ ਹੈ ਪਹਿਲਾਂ ਨਾਲੋਂ ਪਹਿਲਾਂ ਨਾਲ ਬਹੁਤ ਹੈ। ਬਾਈਆਂ ਦੇ ਰਿਵਿਊ ਵੀ ਲੱਤੇ ਆ ਤੇ ਹੁਣ